संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे ब्लॉग में। बहुत दिन बाद आवत हमन के ब्लॉग, बीच में गायब हो गए रहेन। सोचू कहाँ गायब हो गए से मन, अचानक से फिर कैसे ब्लॉग डालत हवय। वो टाइम डालत रहे हूँ, कोशिश करत रहे कि डेली ब्लॉग डालूँ करके, लेकिन नहीं डाल पाए एती ओती व्यस्तता के चक्कर में। कोशिश रहिस हे, अभी डाल पाता हूँ, सीधा शॉर्ट वीडियो ही डाल पाता हूँ, छोटे छोटे ब्लॉग ही डालता हूँ, अभी डालत हूँ। तो कोशिश करत हूँ कि फिर कंटिन्यू हो एमा करके। और अब आही ब्लॉग बड़े बड़े, लेकिन बीच बीच में आही, एकदम कंटिन्यू तो नहीं डाल पाऊँ। ठीक है संगवारी हो, तो अभी आज के ब्लॉग स्टार्ट करथन। और अभी हवन हमन अभी छत में, और नया घर वाले छत में हन। ये हरे अपन नया घर वाले छत हरे, पुराना घर तो अभी टूट गए हवय। और अभी ये तरफ खनत हवय, ओदे कैसे दिखत हवय, काबर कि ये ह शाम को तैयार करे के टाइम में भाग गे रिसे खेले बर, कैसे झांकत देख। और ये दे ओकर संगवारी, एकर संग खेले बर चल दे रिस हवय। ये ह पड़ोसी हरे हा, त एकर संग खेलथे, त जब देखो तब शाम होइस तान खाली उही तरफ भाग जथे ये हा। खेले बर चाहिए ओला। और खेले बर चाहिए, संगवारी चाहिए, अकेला हो जथे। एनी टाइम खेले बर चाहिए ओला। हाँ, तो खेले बर एनी टाइम चाहिए रहिथे संगवारी। और शाम के नज़ारा भी ना बहुत सुंदर हवय, काफी। और पीछे तालाब छोटे से, लेकिन पानी पूरा खाली हो गए हे, पूरा सूख गया हवय। आजकल पवावा भी नहीं हुआ, खेले में बिजी रहिथे ओहा। संगवारी हो, त अभी व्लॉग डालबो, लेकिन कैसे टाइप के व्लॉग डालना ये समझ में नहीं आया। नॉर्मल फैमिली व्लॉग ही डालबो। कमेंट करके बताओ कैसे टाइप के व्लॉग डाले जाए। नॉर्मल फैमिली व्लॉग, कई बार मैं बोर हो जाता हूँ कि घर के वही वही रूटीन दिखाबे न तो मज़ा नहीं आए, तेकर चक्कर में कई बार डालत भी नहीं रहे हूँ। कालाच दिखाना यार, वही तो हरा ऐसे करके। और का बताऊँ, ये तरफ, वो तरफ फूट के तेला दिखात हूँ संगवारी हो। घर हमारा जो पुराना घर इसना वाले फूट के हवय। ये तरफ माँ आवत हवय, ये दे खनक के पीछे पीछे भागत रहिथे यार। संगवारी हो, जो पुराना घर यहाँ पास रहिसे, जो कि पूरा फूट चुके हवय। वो तरफ पूरा कबाड़ी सामान पड़े छत में। ये देख झन अउ आवत लइका खेले बर। ये हवय पूरा ए तरफ पटा गे दे। अभी एमा मुरुम डालना बाकी, फिर बेस गिट्टी वगैरह डलाही एमा। अरे मन करत मस्ती। एक झन अउ आगे खेले बर। ए, मारो मत, खेलो। ए, मारना नहीं है। यहाँ से पूरा दिखथे अपन, वो हरे अपन चौक, वो तरफ पूरा चौक दिखथे छत से। और ये तरफ ये रोड, रोड के सामने ही अपन घर। कतेकन पानी लेकिन अमरावत नहीं है। नहीं दिखा, दिखा दे। हवा पानी अभी। और ये हरे अपन नीचे पोर्च एरिया, यहाँ पे खनक के झूलना बनाया हवय, एमा झूलत रहिथे ओहा। झूलत हवय झूलना में। चलो, अरे तो अभी पूजा करे के टाइम हो गए, शाम हो गए हवय, दिन डूब गए हवय, तो अपन मन पूजा करबो अभी। पूजा पाठ के चलत ए तरफ तैयारी, बजरंग बली में। पानी कहाँ चल देथे यार? है? पानी मन कहाँ चल? पता नहीं, खनक आके तेज खनक खा बेटा। है? खनक भगवान बर, कृष्ण बर चढ़ाए रहिबे ना, त ओला आके लड्डू गोपाल बर, ओला पी देथे ऊपर। भोग लगावे ना, प्रसाद तेला खा ले। हाँ, ओला भी खा देथे संगवारी हो यार। खैर, ये भी भगवान समान हे, लेकिन कइसे करबे, मना करत बने नहीं का, एक बार कतका टाइम आके खाथे पता नहीं चला ना पता नहीं हमला। चला, हाँ, मना करथा, समझाथा, दूसरा दिन सुबह दूहूँ कि तब भी सब बीच बीच में आके टुक टुक खात रहिथे थोड़ा थोड़ा। चलो दिया जलाथन अब संगवारी हो। रोज पूजा अपन पाठ भी जरूरी हवय सुबह शाम। ते भी जलाबे दिया खरा। वो देवती पता है? पता पड़ी। अरे एला तैयार कर तो, कैसे दिखत हे? कैसे देख तो जखी बखी दादा, दादा। इतना बिजली तो मैं का करूं, मैं तो तैयार करत रहे हूँ। तैयार भाग कर जाथे, पता है। अइसनच करथे संगवारी, अब्बड़ भागथे आजकल। एकदम परेशान हो जाता हूँ मैं यहाँ। एकर ना तपे के दिन आगे हे, अब भयंकर तपथे ह। अब जिद्दीपना भी चालू होवत हवय एकर। खौवा, खौवा करके सुबह शाम खौवा, खौवा। बहुत कोशिश करथन नहीं खिलाए के पैकेट वाला, लेकिन का करबे। अब ये भी पूजा पाठ करे बर रेडी हो गया हवे खाना का, काबर के हमन साथ रोज पूजा करथे अपन मम्मा साथ जाके। अच्छा है, कम से कम ये आदत तो बनत अभी से पूजा पाठ करे के। जो देखथे लइका मन वही सीखथे वाला बात है ना, तो सेम वही हरे। जो हमन जब पूजा करथन ना, तो ये भी देखथे, वो अपन सीखथे बढ़िया, वो अच्छा लगथे। ठीक है संगवारी हो।